आज़ाद व्यू यूट्यूब चैनल में भलीकार आया मुख्तियार जरवार। साथियों, इन वीडियो में असां तव्हां खां पुछंदासीं जनरल नॉलेज ऐं ज़हनी आज़माइश जा दिलचस्प सवाल। हर सवाल का पोइ जवाब ॾियण जे लाइ तव्हां वटि हूंदो 10 सेकंड जो टाइम। साथियों, असांखे उम्मीद आहे त हीउ वीडियो ॾिसी तव्हां इंजॉय पिणु कंदा ऐं तव्हांजे इल्म में इज़ाफ़ो बि थींदो। त साथियों, बिना के टाइम विञाइण जे पाण हलूं था पंहिंजे सवाल नंबर पहिरीं जी तरफ़। साथियों, ॿुधायो त दुनिया में सभ खां पहिरीं मेहंदी जो इस्तेमालु कंहिं कयो हो? जवाब हज़रत सैयदना इब्राहिम। साथियों, ॿुधायो त उहो कहिड़ो जानदार आहे जंहिंखे चई तरफ़नि खां जेकॾहिं बाहि हुजे त हू पाण खे मारे छॾींदो आहे? जवाब भटूण। प्यारा साथियों, ॿुधायो त कहिड़े मुल्क जे झंडे में 22 भेरा अल्लाहु अकबर लिखियल आहे? जवाब ईरान। जी हाँ साथियों, ईरान जो झंडो। साथियों, ॿुधायो त दुनिया जी पहिरीं औरत वज़ीर आज़म जो नालो छा हो? जवाब मिसिस बंद्रनका नायकी श्रीलंका। साथियों, ॿुधायो त उहा कहिड़ी शइ आहे जेका ॻऊं खे 4 आहिनि ऐं औरत वटि 2 आहिनि? जवाब ॼंगूं। साथियों, तव्हां केतिरनि सवालनि जा जवाब ॾिना? पंहिंजी क़ीमती राय जो इज़हार कमेंट में कंदा। वधीक वीडियो जे लाइ चैनल खे कंदा सब्सक्राइब। दुआउनि में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।